गोरनायक विनोद चव्हाण यांच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या। येथे सर्व प्रकारचे धार्मिक कार्यक्रम अपलोड केले जातील। आजच संपर्क करा। कोनी साधुरे माई लंगा दे मेरी गाडी राय। ए मुझे जाने की वाट बंद पडे साधुरे माई लंगा दे मेरी गाडी राय। ए मना जायेरी वाट बंद पडे। स्वर्ग चढी। वा भाई वा। तो घागर मा डुबी। वा रे कारभारी बापू। खबर पडी। Thank you मा। मुझे जाने की वाट बंद पड़ी, साधु रे भाई लंगा देस मारी गाडी। खरो का? कुए में एक सियाणी बियाई। अरे वा। सियाणी मतलब कुण? कुण? ओर वाया वावडी मेरो, वावडी में, वावडी कुण? खरी बात। कुए में सियाणी बियाई, मछली स्वर्ग चढी, माली कुण? बरोबर। पणियारी तो घागर मा डुबी। हो। म्हणजे पणियारी कुण अन घडिया कुण? खरी बात। बरोबर? वा रे वा। कर्मेन खबर पडी, कर्मेना। खबर पडी। मुझे जाने के वाटे बंद पडे। सतयुग त्रेता द्वापर कलयुग चारी की फरक पडी। अरे वा। वेतडू के माथ धरी बिराजी। बरोबर। तीन रंगेरी चुंदडी साधु रे बाई। सतयुग कुण? त्रेता कुण? बरोबर। द्वापर कुण? कुण? कलयुग कुण? वा रे वा। चारी की परख पडी। खरी बात। वेतडू के माथ धरी बिराजी तीन रंगेरी चुंदडी, तीन रंगेरी चुंदडी। म्हणजे वेतडू कुण आणि तीन रंगेर चुंदडी कुण? खरोखर। हे आता मार ज्ञान छ। ज्ञान छ भिया। कोनी काय? संतेरे हातेर संतेरे। बर्तन की तो भांद गडडिया मुर्दा के माथ धरी। खरोखर। अरे कहे कबीरा सुन भाई साधु। अरे वा। संतोने फिकर पडी। साधु रे भाई। बर्तन की भांद गटड़िया मुर्दा के माथ धरी। धरी। कहत कबीरा सुन भाई साधु। हा। ये संतों ने फिकर पड़ी। पडी, वा रे वा। केर भजन छ? कबीरेर। कबीरेरे। मार भजन छेनी। छेनी। पण हानू तमार जर भजन करो छो, करो। तो संतेर छाप का बोल देते। मालम छेनी या संत म्हणून। फक्त मन मता। खरोखर। मन मता मत कीजिए। हो। मन बड़ा अपघात। घात। मन मता मत करो, मन ही घाती छ। कती भी फसा नाके भिया। कोनी काय? हो, न डाया देख, न गड्डा देख। हा। उमई पटक देव जातानी। कोनी काय? ये हमार देवीदास ताराचंद राठोड। हा। ये 100 रुपया सप्रेम भेट दे म्हणून आपण जाण माना। हा, लेलं व्याकरण केले ते। ठीक है। हा, आपण ज्योतिलाल मोतीलाल राठोड। राठोड। येर संशी भी 10 रुपया बहुमान। धन्यवाद। वासे कोणार चारो घ्यावं। मनोज। हा, आपणे मनोज भाई। सरीचंद राठोड। अब ओर याडी स्वर्गवास वेगी छ। हा। अब स्वर्गवास वेगी करतानी ओन 51 दान दे मेलो छ, धन्यवाद छ। ओर आत्मान सुख शांति मळ जाव। और भगवान ओर आत्मा सदा ही सुखी रेव। हा, हमारे पंढरी नेमा पवार। इनूर सामसी 101 रुपयार बहुमान आयो छ, धन्यवाद छ। एक हातेसी दिनो छ, भगवान हजार हातेसी दिये। खरो का? कोनी काई? कांदा भाई घोटो करनाको तू। हा? बदले टेचे बाते गमत ओर सारी खोटो करनाको। कोण आहे, कोण आहे? एक छ, सांभळो। सांभळो। वात विषय एक छ। कांताबाई भजन बोली। हा। के बा गणपती। खरो का? वो कुणसो गणपती, संत के मेले जो गणपतीन। वा रे वा। एक ओंकार प्रभु गणराजन ध्याऊं। ध्याऊं। गणराजन ध्याऊं रे मन निज धामे धामेन जाऊं, वा रे वा। वो संत भजन कर मेले, ईश्वरसिंग बापू कर मेलो। खरी वात। एक ओंकार। वो गणपतीरो नाम छ मोठो। हो। वो शून्य कारेम जान बेठो। बेठो, वा रे वा। वो शून्य कारेम छ, वो गणपती केवो छ। खरी वात। अब दूसरो गणपती बनाए। हा। हा, हमारी कांताबाई, ओर सामसी 51 भेट वेयो छ, धन्यवाद छ। म काई मात्रा भजन्या कोनी छू। हा, हलको भजन्या लिया। हा, हलको भजन्या छू। अब देखो, जे टाइमेन पार्वता गणपती बनाई। बनाई। वो अब विठ्ठल महाराज विनोद चालच, थोडसे विनोद करच हूँ, विनोदी छ। वो बाई दिले मेल हेतो काई। अरे मेलेर कोई गणपती बनच की? मेलेर गणपती बनच? के दिनो आपणो विठ्ठल। मेलेर बनेनी। हा। अरे वो टाइम किम्यात वसी येती। खरी वात। के टाइम? वो माता ताई किम्यात वसी येती ती। ओर नाम याडी पार्वताच। वो बना सकच। खरो करच। कोनी काई? वा रे वा। वो एक गणपती संरक्षण करता बताई। अब कांताबाई केणो पडेला खरोखरच, वो काई अतरा येडो हेतो। हा। वो अंतर्यामी हेतो। बरोबर। वो गणपती काई ओरसी वळकायो कोनी, ओरसी वळकायो। वळकायो। पण मुंडी मुद्दाम काटो। बरोबर। कहा काटो? का काटो? ई कांताबाई पूछणो हेतो तो। मुंडी कहा काटो? बरोबर। पण विठ्ठल महाराज ओन वरेन परेन वला दिनो चले गो। हा? ओन वला तो आव। हा, वला तो आव ओन। खरी वात। हा। अब वो कहा काटो? हा। जर येर मुंडीन काटू छू। हो। आ तो ये पोर्यान जगेर माई मान मळेवाळो छेनी। छेनी। जगेर माई येन मान मर्यादा कोनी। मान मळेवाळो छेनी। छेनी। करतानी ओर मुंडी काटणो पड़ो ना। खरोखर। ओर मुंडी काटेर बादेर माई। हा। पार्वता रीस आई। वा रे। 33 कोटी देवेन बलाई। हा। सारी हेतानी ओन सर्जित बनाए। बरोबर। अन सारीन ओन अनुमोदन दे दिने का हमार अंगाड़ी तारी पूजा वी, तारी पूजा वी। करतानी ओन मान मळो छ। खरोखर। अन जर मुंडी न काटो तो मान मळतो काई भिया? कोनी मळतो, लार रे। कोनी मळतो, लार रे जातो आपणे अंगू। हा? बरोबर छ? बरोबर। हा? अब हे दी गणपती। गणपती दी। अब तिसरो गणपती छ। खरी वात। तिसरो। तिसरो। तिसरो गणपती छ केरो? केरो? भगवान शंकरेरो। शंकर स्पेशल। स्पेशल गणपती छ भगवान शंकरेरो। हा, चालले गणपती रे, चालले। हा, गणपती रे चालले। जना तार तिसरे आखाडेन नाम घालेल आरती। हा, म्हणजे पहिले आखाडेन नाम रेतो तार। अरे महाराज, तिसरे आखाडे आपणो तांडो छ। अरे पण हानू का? पहिले ती रेते, आपण भी जमादार रेते हो, फौजदार बन गया। अब देखो। हा। तुम संत करो विचार रे, जलमी सपूती नार रे। तुम पंडित करो विचार रे, जलमी सपूती नार रे। तुम संत करो विचार रे, तुम पंडित करो विचार रे, काई क्यो मा? तुम संत करो विचार। हो, क्या जलमी सपूती नार। जलमी सपूती नार। वा रे वा। पिऊ जीवता मैं विधवा भोगी कष्ट अपार। खरोखर। अरे जिस दिन मरिया पिऊ हमारा। वा रे वा। अन किया 16 सणगार। काई केरी छ? हा? तुम संत करो विचार रे, क्या जन्मी सपूती नार। नार। पिऊ जीवता मैं विधवा। खरोखर। मालक जीवतो तन बाई विधवा छ। विधवा छ। अन भोगी कष्ट अपार। अपार। जिस दिन मरिया पिऊ हमारा। हा। अन किया बहुत सणगार। सणगार रे, क्या जन्मी सपूती नार। असी नार हेणू दिया। 14 बेटा मार के हुई सपूती नार। खरोखर। जिस दिन मरिया पाचों भाई, हा। अन सो गई पावा। काई के? हा। 14 बेटा मार के, हा, हुई सपूती नार। नार। जिस दिन मरिया पाचों भाई, हो, अन सो गई पाव पसार। वा रे वा। खरी बात। कोनी काई? हा। अब कुणसी बाई वी? खरी बात। वो बाई कुणसी वी? हो, अशी बाई री भिया बलवान। कोनी काई? बरोबर छ। तुम पंडित करो विचार। मात पिता मरने से मिटी सभी तकरार। खरोखर। बड़े सुख तो हमने भोगे। वा रे वा। अन मरा सकल परिवार। काई केरो छ? हो। मात पिता मरने से मिटी सभी तकरार। तकरार। बड़ा सुख तो हमने भोगे, मरा सकल परिवार। वा रे वा। क्या जन्मी सपूती नार। नार, असी नार ही भिया। राम बख्शीस माली ने बोला, इसका करो विचार। खरोखर। क्या सुख पाया उस तिरिया ने? शाबास। सारे कुटुंब को मार। काई क्यो मा? राम बख्शीस माली ने बोला, इसका करो विचार। बरोबर। क्या सुख पाया उस तिरिया ने? हाँ। तो सारे कुटुंब को मार। बरोबर। अशी बाई नकळाली। ये असे संतेर भजन छ। हो। आत्मज्ञानेर भजन जर बोलणो तो संतेर उपमा द्यायचं आहे। द्यायचं आहे। पण आत्मज्ञानेर भजन केवच? मनमतान मान्यो नहीं न जब लग धोखा खाय। हो। के जतेलंग तम मनमता करते रियो, मतलब धोकेर माई जाते रियो, धोकेर माई जाते रियो। कोनी काई? हाँ? अब मन काही ज्यादा बोलणो हाँ, एक प्रकाश आपणो प्रहलाद राठोड। हाँ, हमारे प्रहलाद राठोड। प्रकाश, प्रकाश। प्रकाश प्रहलाद राठोड। राठोड। वोर सामू 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद सर। कांताबाई, आप। अच्छा, तमार नंबर। हाँ, तमार। नहीं? रमेश मुकडदम। सातार मुकडदम कसे भिया?